अस्सलाम वालेकुम। रज़ न्यूज़ के साथ मैं हूं अकमल अशरफ। हेडलाइंस आपने जानी, अब बढ़ते हैं खबरों की तफसीलात की तरफ। और सबसे पहले खबर शामिल करेंगे गुजरांवाला से, जहां एंटी करप्शन गुजरांवाला इन एक्शन सरकारी वाजबात के नाहिंदगान से 46 लाख रुपए से ज़्यादा की रिकवरी करके सरकारी खजाने में जमा कर दी। तफसील जानते हैं नुमाइंदा रज़ न्यूज़ डॉक्टर अकबर से। जी डॉक्टर, आगाह कीजिएगा इस हवाले से। जी बिल्कुल। एंटी करप्शन गुजरांवाला ने सरकारी वाजबात की वसूली के लिए नादहिंदगान के खिलाफ शिकंजा तैयार कर लिया है। रीजनल डायरेक्टर राय नईमुल्ला भट्टी की हदायत पर सर्कल ऑफिसर एंटी करप्शन नारोवाल राना नवाज ने कमर्शलाइजेशन फीस की मद में 35,85,297 रुपये की रिकवरी करके सरकारी खजाना में जमा कराई, जबकि असिस्टेंट डायरेक्टर हाफजाबाद ने कन्वर्शन एंड बिल्डिंग फीस की मद में 10,22,520 रुपये की रिकवरी की। रीजनल डायरेक्टर एंटी करप्शन राय नईमुल्ला ने कहा कि सरकारी नादहिंदगान अपना किबला दुरुस्त कर लें, किसी सूरत माफ़ नहीं किया जाएगा। जी बहुत शुक्रिया डॉक्टर अकबर हमें तफसीलात से अपडेट करने का। सियालकोट में ससुरालियों ने घरेलू नाचाकी पर 5 बच्चों की मां को पेट्रोल छिड़क कर आग लगा दी। मुतासरा खातून शाजिया को तशवीशनाक हालत में लाहौर मुंतकिल कर दिया। पुलिस ने मुलजमान के खिलाफ मुकदमा दर्ज कर लिया। मजीद जानते हैं नुमाइंदा रज़ न्यूज़ अदील खान से। जी अदील, आगाह कीजिएगा इस हवाले से। जी बिल्कुल, ये अफसोसनाक वाक़या पसरूर के गांव कुंग में पेश आया, जहां 15 साल कबल शाजिया की शादी पसरूर के गांव कुंग में हुई थी। ससुराल वाले अक्सर उसे तशद्दुद का निशाना बनाते थे। ज़राया के मुताबिक 4 रोज़ कबल घरेलू नाचाकी पर सास रशीदा बीबी, ससुर बशीर अहमद और मोहम्मद बूटा वगैरह ने इस पर तेल छिड़क कर आग लगा दी थी, जिससे बुरी तरह झुलस गई थी। शाजिया को पहले नारोवाल और फिर लाहौर के जना अस्पताल मुंतकिल कर दिया गया था, जहाँ पर वो जाँ पर ना हो सकी है। पुलिस ने खतून के भाई की मुद्दत में मुकदमा दर्ज कर लिया, जबकि पुलिस का कहना है कि मुलजमान को जल्द गिरफ्तार कर लिया जाएगा। जी बहुत शुक्रिया अदील हमें तफसीलात से अपडेट करने का। थाना सदर पुलिस ने दोस्त को अगवा करके 10 लाख तमान मांगने वाले मुलजिम को गिरफ्तार कर लिया। मगवी जख्मी हालत में बाजियाब मुलजिम यासर ने वकास को नशावार मशरूब पिलाकर तशद्दुद का निशाना बनाया था। तफसील जानते हैं नुमाइंदा रज़ न्यूज़ फ़खरे नवीद से। जी फ़खर, आगाह कीजिएगा इस हवाले से। जी बिल्कुल, दोस्त को अगवा करके 10 लाख रुपए तवान मांगने वाले मुलजम को गिरफ्तार कर लिया गया, जबकि मुगवी को जख्मी हालत में बाजियाब कर लिया गया है। थाना सदर गुजरांवाला पुलिस के मुताबिक कलराबाद मोहल्ला रसूल नगर के रहायशी वकास को उसके दोस्त यासर ने फ़ोन करके आर्जी रहायशगार पर बुलाया और नशावर मशरूब पिलाकर बेहोश कर लिया और बाद में रस्सियों से बांधकर तशद्दुद का निशाना बनाकर शदीद ज़ख्मी कर दिया। मुलज़म ने मुगवी के मोबाइल फ़ोन से उसके भाई को मैसेज करके तवान मांगा। पुलिस ने मोबाइल लोकेशन से मुलज़म को ट्रेस करके 10 घंटों के बाद मुगवी को नीम बेहोशी की हालत में बाजियाब करवा लिया। जी बहुत शुक्रिया फ़खर हमें तफसीलात से अपडेट करने का। कराची के जिला गरबी मंगू पीर की यूसी 8 के 2 अपार्टमेंट में 22 अफराद को कोरोना वायरस की तस्दीक। डिप्टी कमिश्नर वेस्ट ने 2 हफ्तों के लिए मुतासरा यूसी में माइक्रो स्मार्ट लॉकडाउन लगा दिया। तफसील जानते हैं नुमाइंदा रज़ न्यूज़ शाहिद चौधरी से। जी शाहिद, बताइएगा किन किन इलाकों में स्मार्ट लॉकडाउन लगाया गया। जी बिल्कुल, कराची के ज़िला गरबी मंगू पीर के यूसी 8 के समामा, बलाज और साइमा सिटी में केसेस बढ़ने की वजह से माइक्रो स्मार्ट लॉकडाउन लगा दिया गया है। माइक्रो स्मार्ट लॉकडाउन के तहत मुतासर इलाका में होम डिलीवरीज पर पाबंदी आयद हो गई है। इलाका में आने जाने वाले हर शख्स को मास्क पहनना लाजमी हो गया है, जबकि निजी ट्रांसपोर्ट, डबल सवारी और अवामी इज्तिमात पर पाबंदी हो गई है। जी बहुत शुक्रिया शाहिद हमें तफसीलात से अपडेट करने का। मुस्लिम लीग नून के कायद मियां नवाज शरीफ का कहना है कि जो कुछ हो रहा है इससे हमारा जज्बा और बड़ा है। हुकूमती ओछे हथकंडे हमारे हौसले पस्त नहीं कर सकते। मजीद जानते हैं नुमाइंदा रज़ न्यूज़ मुदस्सर मजीद से। जी मुदस्सर, आगाह कीजिएगा इस हवाले से। जी बिल्कुल, पार्टी की सेंट्रल एग्जीक्यूटिव कमेटी से खिताब करते हुए नवाज शरीफ ने कहा कि शहबाज शरीफ ने दयानतदारी के साथ कौम और मुल्क की खिदमत की। इनके साथ होने वाले सलूक पर दुखी हूँ। कौम की खिदमत करने पर उन्हें खराज तहसीन पेश करता हूँ। और इनका कहना था कि हमारे बच्चों के साथ जो सलूक हो रहा है, तारीख़ में ऐसा स्याह रवैया नहीं देखा। ज़राए के मुताबिक नवाज शरीफ ने पार्टी रहनुमाओं से हुकूमत मुखालिफ तहरीक के लिए तजावीज़ तलब कर ली। इजलास में किसी भी फ़र्द की गिरफ़्तारी पर सख्त रद्द-ए-अमल और एहतजाज का भी फ़ैसला किया गया। बहुत शुक्रिया मुदस्सर हमें तफसीलात से अपडेट करने का। वज़ीर-ए-आज़म इमरान खान का स्पार्को के सैटेलाइट ग्राउंड स्टेशन का दौरा, हला साइंस और टेक्नोलॉजी में मुल्की सलाहियतों का जायजा लिया। साइंसदानों और इंजीनियर ने वज़ीर-ए-आज़म को साइंसी एंड टेक्नोलॉजी मनसूबों से आगाह किया। मज़ीद जानते हैं नुमाइंदा रज़ न्यूज़ शुएब अहमद से। जी शुएब, आगाह कीजिएगा इस हवाले से।
جی بالکل، وزیر اعظم عمران خان نے وفاقی وزیر اور عسکری حکام کے ہمراہ اسپارکو کے سیٹلائٹ گراؤنڈ اسٹیشن کا دورہ کیا اور خلاء، سائنس اور ٹیکنالوجی میں ملکی صلاحیتوں کا جائزہ لیا۔ اس موقع پر قومی سلامتی اور معاشی ترقی میں ٹیکنالوجی کے استعمال پر وزیر اعظم کو بریفنگ دی گئی۔ وزیر اعظم نے ملکی سلامتی اور خود مختاری کو برقرار رکھنے کا بھرپور عزم کرتے ہوئے کہا کہ ملک کی خود مختاری کے لیے اسٹریٹجک صلاحیتوں کو مزید تقویت دیں گے۔ مضبوط کمانڈ اینڈ کنٹرول سسٹم کے تحت جوہری صلاحیت محفوظ ہے۔ ان کا کہنا تھا کہ قومی مفادات کے تحفظ کے لیے اسٹریٹجک صلاحیتوں کو مستحکم بنائیں گے۔ جی بہت شکریہ شعیب ہمیں تفصیلات سے اپڈیٹ کرنے کا۔ ڈاکٹر یاسمین راشد نے صوبائی وزارت صحت کی 2 سالہ کارکردگی کو مثالی قرار دے دیا۔ کہتی ہیں کرونا کی مہلک وبا سے نپٹنے کے لیے جنگی بنیادوں پر اقدامات اٹھائے۔ مزید انہوں نے کیا کہا جانتے ہیں نمائندہ رگز نیوز فیصل قمر سے۔ جی فیصل، آگاہ کیجیے گا اس حوالے سے۔ آج بالکل صوبائی وزیر صحت ڈاکٹر یاسمین راشد نے لاہور میں پریس کانفرنس کرتے ہوئے کہا کہ کرونا کے خلاف ہماری حکمت عملی کی دنیا اور عالمی ادارہ صحت جو ہے وہ اس نے بھی تعریف کی ہے۔ اس کے علاوہ جو ہے وہ وفاقی حکومت نے 36 اضلاع میں 52 لاکھ خاندانوں کو جو ہے وہ صحت کارڈ تقسیم کیے ہیں۔ اس کے علاوہ 7 مدر اینڈ چائلڈ ہسپتال بنائے گئے ہیں۔ صوبے کی تاریخ میں پہلی مرتبہ 32,000 ہیلتھ پروفیشنلز جو ہے وہ میرٹ پر بھرتی کیے گئے ہیں۔ ان کا مزید کہنا تھا کہ صحت انصاف کارڈ کے ذریعے غریب عوام کی مہنگے علاج تک رسائی جو ہے وہ اس کو آسان بنا دیا گیا ہے۔ صوبائی وزیر صحت کا مزید کہنا تھا کہ لاہور، سیالکوٹ، راجن پور، بہاول نگر، میاں والی، اٹک اور لیا میں مزید مدر اینڈ چائلڈ ہسپتال بنائے جائیں گے۔ جی بہت شکریہ فیصل ہمیں تفصیلات سے اپڈیٹ کرنے کا۔ آذربائیجان کی فورسز کی کارروائی میں آرمینا کا بھاری نقصان۔ 4 روز میں آرمینا کے 2300 فوجی ہلاک یا زخمی ہو چکے۔ سلامتی کونسل کی دونوں ممالک کے درمیان طاقت کے استعمال کی شدید الفاظ میں مذمت۔ آذربائیجان اور آرمینا کے درمیان جنگ کا 4تھا روز جاری۔ آرمینا کی فوج کو بھاری نقصان کا سامنا کرنا پڑ رہا ہے۔ عذری وزارت دفاع کے مطابق لڑائی میں اب تک 2300 آرمینی فوجی کو ہلاک اور زخمی کیا جا چکا ہے۔ آرمینا کے 130 ٹینک، 200 سے زائد آرٹلری اور میزائل سسٹم، 25 فضائی دفاعی نظام کو بھی تباہ کیا جا چکا ہے۔ باکو کے مطابق آرمینا کے 6 کمانڈر آبزرویشن زون، 5 اسلحہ کے ڈپو، 50 ٹینک شکن توپوں کو بھی ملبے کا ڈھیر بنا دیا گیا۔ بھارت کی بزدل فوج نے لائن آف کنٹرول کی ایک بار پھر کھلم کھلا خلاف ورزی کرتے ہوئے شہری آبادی کو نشانہ بنایا۔ بلا اشتیاق فائرنگ سے ایک خاتون زخمی ہو گئی۔ ISPR کے مطابق بھارتی فوج نے آبادی پر خودکار اور بھاری ہتھیاروں سے گولہ باری کی۔ بھارتی فوج نے جان بوجھ کر جنڈو روڈ سیکٹر میں آبادی کو نشانہ بنایا۔ بھارتی فائرنگ سے کھتر گاؤں میں 65 سالہ خاتون زخمی۔ اقتصادی رابطہ کمیٹی نے گیس ڈیولپمنٹ سرچارج کے 22 ارب روپے صارفین سے وصول کرنے کی منظوری دے دی۔ گیس کے میٹر کا ماہانہ کرایہ 20 روپے سے بڑھا کر 40 روپے کر دیا گیا۔ اسلام آباد میں مشیر خزانہ حفیظ شیخ کی زیر صدارت ICC کا اجلاس، جس میں گیس میٹرز کا رینٹ 20 سے بڑھا کر 40 روپے کر دیا گیا۔ صارفین سے گیس انفراسٹرکچر ڈیولپمنٹ سیس کے پرانے واجبات بھی وصول کرنے کا فیصلہ کیا گیا۔ اجلاس کے دوران JIDC کے 1/3 واجبات بھی وصول کرنے کا فیصلہ کیا گیا۔ اس مد میں 22 ارب روپے وصول کیے جائیں گے۔ وزارت توانائی نے 5 برآمدی شعبوں کے لیے اماراتی پیکیج کی منظوری دے دی۔ ٹیکسٹائل، قالین، چمڑے، سرجیکل اور کھیلوں کے سامان کے لیے اماراتی پیکیج ملے گا۔ وزارت توانائی کے مطابق LNG برآمدات کے لیے 10 ارب روپے پاور ڈویژن کو منتقل کر دیے گئے۔ جولائی اور اگست میں بجلی کی فی کلو واٹ قیمت 7.5 سینٹ اور بقایا پورے سال بجلی کی فی کلو قیمت 9 سینٹ مقرر کر دی گئی، جبکہ $6.5 فی MMBTU پر گیس فراہم کی جائے گی۔ وزارت توانائی کے مطابق سال 2021 میں ان شعبوں کے لیے بجلی اور گیس کی فراہمی یقینی بنائی جائے گی۔ حکومت کا پیٹرول کی قیمت برقرار رکھنے کا فیصلہ۔ ڈیزل 2 روپے 40 پیسے لیٹر سستا۔ قیمتوں میں رد و بدل کا اطلاق 15 اکتوبر تک کے لیے ہوگا۔ اس سلسلے میں بات کرتے ہیں نمائندہ رگز نیوز مدثر مجید سے۔ جی مدثر، آگاہ کیجیے گا اس حوالے سے۔ جی بالکل، وزارت خزانہ کی جانب سے پیٹرولیم مصنوعات کی قیمتوں میں رد و بدل کا اعلامیہ جاری کر دیا گیا ہے۔ نوٹیفیکیشن کے مطابق ہائی سپیڈ ڈیزل کی قیمت 2 روپے 40 پیسہ کمی سے
104.6 रुपये लीटर मुकर्रर कर दी गई। इसके अलावा पेट्रोल, मट्टी का तेल, लाइट डीजल की कीमत बरकरार रखने का ऐलान किया गया है। पेट्रोल 103.97 पैसे फ़ी लीटर की कीमत पर बरकरार रहेगा। मट्टी का तेल 65.29 रुपये फ़ी लीटर, जबकि लाइट डीजल भी 62.86 रुपये फ़ी लीटर पर ही फ़रोख्त होगा। नई कीमतों का इत्तलाक 1 अक्टूबर रात 12 बजे से होगा। जी बहुत शुक्रिया मुदस्सर हमें तफसीलात से अपडेट करने का। शहर कायद में कोरोना वायरस केसेस बढ़ने के बाद SOPs की खिलाफ वर्जी करने वाले रेस्टोरेंट, शादी हाल और स्कूलों को बंद करने का फैसला कर लिया गया। मजीद जानते हैं नुमाइंदा रक्स न्यूज़ शाहिद चौधरी से। जी शाहिद, बताइएगा इस हवाले से। जी बिल्कुल, कराची के ज़ेर सदारत इजलास में इंकशाफ हुआ है कि गुज़िश्ता एक हफ्ते में कोरोना केसेस में तेज़ी से इजाफा हुआ है। कमिश्नर को ब्रीफिंग दी गई है कि SOPs के खिलाफ वर्जी करने वाले रेस्टोरेंट्स और मैरिज हॉल बंद करने का फैसला कर लिया गया है। इस मौका पर कमिश्नर्स कराची ने इंतज़ामिया को हदायत की कि खिलाफ वर्जी करने वाले रेस्टोरेंट्स और मैरिज हॉल को कम अज़ कम 3 दिन बंद किया जाए। उन्होंने सख्ती से हदायत की कि स्कूलों में कोरोना टेस्ट्स में इजाफा करते हुए SOPs के खिलाफ वर्जी करने पर उन्हें भी बंद किया जाए। जी बहुत शुक्रिया शाहिद हमें तफसीलात से अपडेट करने का। रक्स न्यूज़ से फिल वक्त इतना ही। मजीद खबरों तफसीलात के लिए देखते रहिए रक्स न्यूज़।